सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बाटे। जी हाँ, ध्वस्त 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 सारा रिकॉर्ड ध्वस्त हो गईल बा। दिनेश लाल यादव निरहुआ 2017 में आपन झंडा कामयाबी के इतना जबरदस्त गड़ले बाने कि भोजपुरिया दिलचस्पी लोग के दिल से इनकर चेहरा नइखे बिसरत। इनकर काइल कारनामा, इनकर एक्टिंग, इनकर हर चीज लोग के भा रहल बाटे। उ ऐसे आकि इनकर दूसर का सप्ताह में भी फिल्म के सिक्का बहुत बुलंदी पर बा। जी हाँ, दूसरा सप्ताह में इनकर फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 भी पूरा जबरदस्त तरीका से धमाल मचा देले बा। काहे कि अभी भी 84 सिनेमा घर में फिल्म लागल बाटे, बरकरार बाटे। ऐसे रउआ लोग समझ सकतनी कि फिल्म के प्रति पब्लिक के रुझान का बाटे, पब्लिक के झुकाव कैसन बाटे। रउआ लोग देख सकतनी, रउआ लोग के क्षेत्र के हर सिनेमा हॉल में, हर एक जगह में, हर एक क्षेत्र में, हर एक शहर में, हर गांव में इनकर फिल्म नजर आई। निरहुआ हिंदुस्तानी 2 84 सिनेमा घर में दूसरा सप्ताह में भी लागल रहल। इतिहास के वो बात हो सकता है। ऐसे कि दिनेश लाल यादव निरहुआ के भोजपुरी फिल्म कहानी तो जबरदस्त रहबे करेला, लेकिन संचिता बनर्जी के आ गिला से फिल्म में नया मोड़ मिलल बटे और फिल्म के कामयाबी बहुत दिन दुगुना रात चौगुना लगातार एक पर एक रिकॉर्ड ध्वस्त करते हुए नजर आ रहल बटे। रुआ लोग देख सकतनी आकि उनकर फिल्म जे भी देखले बटे सिनेमा हॉल से बिना आंसू पोछले उ घर के नहीं लौटल। ऐसे रुआ लोग जान जाई कि फिल्म में कितना कहानी जबरदस्त तरीका से पिरोल गईल बटे। दिनेश लाल यादव निरहुआ और संचिता बनर्जी, अमरपाली दुबे, संजय पांडे सन तमाम माजल कलाकार ये फिल्म में जबरदस्त तरीका से एक्टिंग भूमिका निभौले वालों। जी हाँ, छपरा जिला भोजपुरी पर वालों ऐसे ही ताजा तरीन लोग के बीच हमने पेश करते हैं। बस लाल बटन दबाएंगे। अगर अभी तक सब्सक्राइब नहीं कर ले तो लाल बटन दबा के जल्दी सब्सक्राइब करें और घंटी वाला बटन